जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर म। महाराष्ट्र म क्लब हाउस ऐप चैट बर महिला मन के बारे म अभद्र टिप्पणी करे वाले तीन आरोपी गिरफ्तार। देश म 24 घंटा म 3.47 लाख कोरोना केस मिलिस, 703 मरीजन के मौत। दिल्ली म हटही वीकेंड कर्फ्यू, सीएम अरविंद केजरीवाल ह उपराज्यपाल ले करिन सिफारिश। पटना म आठ कोरोना संक्रमित के मौत, डॉक्टर मन कहिन बीमारी ऊपर भारी पड़त हे कोरोना। मोदी ह सोमनाथ मंदिर के पास बनी सर्किट हाउस के उद्घाटन करिस, 30 करोड़ के लागत ले हुइस तैयार। भीम आर्मी चीफ चंद्रशेखर के चुनावी घोषणा पत्र जारी, फ्री शिक्षा, स्वास्थ्य अउ कर्ज माफी के करिस वादा। गणतंत्र दिवस म बड़े आतंकी के साजिश, सीमा पार ले सुरंग के रास्ता म दहशतगर्द भेजे के करिस कोशिश। आज राहुल अउ प्रियंका गांधी यूपी के युवा मन बर जारी करही भर्ती विधान। बाड़मेर के 275 करोड़ के सौगात, रिफाइनरी के मुद्दा बर आपस म भिड़िन गहलोत अउ मोदी के मंत्री। टी20 वर्ल्ड कप के शेड्यूल जारी, भारत के पहला मुकाबला पाकिस्तान ले होही 23 अक्टूबर के, मेलबर्न म खेले जाही मुकाबला। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।